अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, मैं हूं आपका मेज़बान अब्दुर्रहमान। वज़ीर आज़म पाकिस्तान चाइना का दौरा मुकम्मल करके वापस आ चुके हैं और इस दौरे के दौरान रेलवे के ML1 मंसूबे समेत कराची सर्कुलर रेलवे के मंसूबे को जल्द अज जल्द शुरू करने पर इत्तफाक किया गया है। इस अहम पेशरफ को डिस्कस करेंगे और बताएंगे कि इस दौरे के दौरान कौन से मंसूबे मज़ीद ज़ेर बहस आए और फौरी तौर पर पाकिस्तान को क्या हासिल हुआ। जबकि आज की दूसरी खबर, पाकिस्तान में कैंसर पेशेंट्स के लिए एक बहुत बड़ा इनकलाबी कदम उठाया है। पंजाब हुकूमत सूबे के 2 बड़े सरकारी अस्पतालों में स्टेट ऑफ द आर्ट बहुत महंगी साइबर नाइफ मशीन नस्ब करने जा रही है। ये मशीन्स जो हैं बेसिकली रेडिएशन मशीन्स हैं, लेकिन रोबोट्स के ज़रिए रेडिएट किया जाता है पेशेंट के उस हिस्से को जहां पर ट्यूमर होता है। और कैंसर पेशेंट्स में अल्लाह ताला ने इस मशीन के ज़रिए 99% तक शिफा रखी है। ये कौन से अस्पतालों में लगेगी, इसकी कॉस्ट क्या है और इसको करवाने की लागत क्या आएगी, वो तमाम चीज़ें हम प्रोग्राम के दूसरे हिस्से में डिस्कस करेंगे। लेकिन पहले चलते हैं दौरा चीन की जानिब। 40 से ज़्यादा अफराद पर मुश्तमिल काबीना के अरकान वज़ीर आज़म के साथ चाइना गए। वहाँ पर बहुत सारे मंसूबे ज़ेर बहस आए। सबसे बड़ा मंसूबा था ML1 का, रेलवे का मंसूबा जो कराची से पेशावर तक नई ट्रेन की पटरी बिछनी है। हुकूमत जाने से पहले इस मंसूबे को 9 अरब 80 करोड़ डॉलर्स की लागत से शुरू करने की मंजूरी दे चुकी थी। इसके साथ साथ KCR का मंसूबा कराची सर्कुलर रेलवे का, वो 1 अरब 20 करोड़ डॉलर्स चाइना ने हमें उधार देना है, जिसके लिए हम कोशिश करें ताकि कराची में इस सर्कुलर रेलवे शुरू की जाए। दोनों मुल्कों ने इत्तफाक किया है कि इन प्रोजेक्ट्स को फौरी तौर पर शुरू किया जाए, लेकिन ये बहुत दफ़ा पहले भी किया जा चुका है। इन मंसूबों के लिए जो गारंटीज चाहिए, बैंक्स के साथ निगोसिएशन चाहिए और जो इंश्योरेंस की पॉलिसी है चाइना की, वो मोटेलिटीज़ पिछले 4-5 सालों से तय नहीं हो रही और यही वजह है ये मंसूबे अब तक शुरू नहीं हो सके। और ना ही इस विजिट के दौरान इन इश्यूज़ को, इन बॉटलनेक्स को हल करने की तरफ कोई पेशरफ्त की गई है। सिर्फ एक ज़ुबानी जमा खर्ची हुआ है। इसके अलावा चंद ऐसे फैसले भी हुए हैं जो फौरी तौर पर इम्प्लीमेंट कर दिए गए हैं। मसलन चाइना ने मजीद पाकिस्तान को 50 करोड़ युआन जो है इमदाद देने का ऐलान किया है सैलाब मुतासिरीन के लिए, वो फौरी तौर पे हो जाएगा। फिर चाइना पाकिस्तान के दरमियान परवाज़ों की तादाद बढ़ाने के ऊपर इत्तफाक हुआ है, ये भी बासानी हो सकेगा। फिर जो पाकिस्तान का स्टेट बैंक ऑफ पाकिस्तान है और जो चाइना का स्टेट बैंक है, इसके दरमियान एक MOU साइन हुआ है ताकि पाकिस्तान में जो चाइनी करेंसी है उसकी किस तरह लेन देन होगी, यानी करेंसी क्लियरेंस किस तरह होगी, सामान आएगा तो कितने रुपए देकर युआन लिया जा सकेगा, तो वो चीज़ें भी MOU में साइन कर ली गई हैं। ये एक अच्छा स्टेप है कि दोनों मुल्कों के दरमियान बाहमी तिजारत जो है मुकामी करेंसी में हो पाएगी, हमें डॉलर्स की ज़रूरत नहीं रहेगी। इसके अलावा एक और अहम फैसला हुआ है कि खुंजराब जो एक पोर्ट है, ड्राई पोर्ट, उसको मज़ीद फ़ाल किया जाएगा और उसके अंदर जो सहूलियात की कमी है उसे पूरा किया जाएगा। और आखिर में जो ग्वादर का नया इंटरनेशनल एयरपोर्ट ज़ेर तामीर है, उसका बताया गया है कोशिश होगी अगले साल जून-जुलाई तक उसे मुकम्मल तौर पर फ़ाल कर दिया जाए, कंस्ट्रक्शन मुकम्मल हो जाए। तो ये एक ओवरव्यू था चाइना के विजिट का। इसके अलावा पाकिस्तान ने कोशिश की कि 6 अरब 30 करोड़ डॉलर्स के जो कर्जे हमने इसी साल के अंदर देने हैं, वापस करने हैं चाइना के, वो रोल ओवर हो जाए चंद सालों के लिए। उसकी दरख्वास्त हमने दी है। उस दरख्वास्त को चाइना के हाई अप्स देखेंगे और फिर अपने डिसीजन से हमें आगाह करेंगे। हम उम्मीद लगाए बैठे हैं कि चाइना इस लोन को रोल ओवर कर देगा अगले चंद सालों के लिए, तो हमारी एक बहुत बड़ी मुश्किल हल हो जाएगी। इसी के साथ बढ़ते हैं आज की दूसरी अहम खबर। पंजाब के वज़ीर आला ज़रूरत से ज़्यादा फ़ाल हुए हैं उम्र के इस हिस्से में, 72-73 साल में। तो साइबर नाइफ रोबोटिक जो रेडिएशन मशीन है, ये दुनिया में कैंसर का सबसे बेहतरीन इलाज तस्वर किया जाता है इस सूरत में कि कैंसर पेशेंट के अंदर ट्यूमर का जो मैक्सिमम साइज़ है वो 7-8 सेंटीमीटर से कम हो, इससे ज़्यादा ना हो। अगर 7-8 सेंटीमीटर और उससे कम हो तो इस साइबर नाइफ मशीन के ज़रिए उस ट्यूमर को जिला दिया जाता है। मरीज़ को कुछ ख़ास फ़र्क नहीं पड़ता
اور مریض بہت جلدی صحت یاب ہوتا ہے. اور اللہ تعالیٰ نے اس مشین کے ذریعے جو سکسیس ریشو رکھی ہے وہ 99% ہے. یعنی کسی قسم کا آپریشن نہیں ہوتا، صرف ریڈیشنز کے ذریعے باہر سے ہی اس ٹیومر کو جلا دیا جاتا ہے. یہ اس وقت پاکستان کے 2 ہسپتالوں میں موجود ہے. کراچی پہ JPMC جناب پوسٹ گریجویٹ میڈیکل سینٹر جنہوں نے اس کو انیشیٹ کیا تھا، بہت اچھا ادارہ ہے. اس سلسلے میں بہت دیر سے تقریباً 10 سال سے کام کر رہا ہے. اس کے علاوہ اسی سال پنجاب میں لاہور کے اندر گرکھے ہاسپٹل نے اس کو شروع کیا. وہ بھی اب تک 60-70 سے زائد پیشنٹس کو اس کے ذریعے ٹریٹ کر چکے ہیں. مثلاً دماغ کے اندر، جگر میں، بہت سارے حصوں میں جہاں رسولی کا سائز بہت زیادہ بڑا نہ ہو، تو بڑا کامیاب طریقہ علاج ہے. تو اب پنجاب حکومت نے فیصلہ کیا ہے کہ سرکاری ہسپتالوں میں جناح ہسپتال لاہور اور نشتر ہسپتال ملتان، ان کے اندر بھی یہ سائبر نائف مشین لگائی جائے گی. اب اس مشین کے لگانے کی کاسٹ جو ہے تقریباً 1 ارب روپیہ ہے. چونکہ ابھی تو یہ پرائیویٹ سیکٹر نے لگائی ہیں تو 1 ارب ہے. جب یہ سرکاری سیکٹر میں لگیں گی تو کم از کم 2 سے 3 ارب روپے کی لگے گی، کیونکہ درمیان میں رشوتیں بھی بہت زیادہ ہیں. اس کو آج تک کوئی حکومت کنٹرول نہیں کر پائی. چلیں اب ڈیبیٹ کرتے ہیں کہ یہ مشینیں لگ جائیں گی تو کیا فائدہ ہوگا. پورے پاکستان سے جو لوڈ بہت زیادہ تھا لاہور اور کراچی کے سینٹرز پر وہ کم ہو جائے گا، اور ان مشینز کے اوپر جو لوگوں کو علاج ملے گا وہ 100% فری ملے گا. کسی قسم کا ان کو پیمنٹ نہیں کرنی پڑے گی. حالانکہ ان کے اوپر ایک پیشنٹ کو ٹریٹ کرنے کی جو کاسٹ آتی ہے وہ 4 سے 5 لاکھ روپیہ ہے. اس مشین پر میکسیمم 5 سیشنز ہوتے ہیں، یعنی کہ 5 دن آپ لگاتار آتے رہتے ہیں. آپ کو روزانہ 45 منٹ سے 1.5 گھنٹے تک کی ریڈیشنز لگتی ہیں اور آپ واپس اپنے گھر چلے جاتے ہیں. تھوڑا بہت اس کا ایک نیگیٹو امپیکٹ آتا ہے لیکن بہت زیادہ نہیں آتا، اور نوجوانوں میں تو بالکل نہ ہونے کے برابر آتا ہے. جبکہ عام ریڈیشنز جو ہیں وہ تو کئی ہفتوں چلتی ہیں. کچھ پیشنٹس میں 7 ہفتوں کا سیشن ہوتا ہے، جبکہ اس میں میکسیمم سیشن 5 ڈیز کا ہوتا ہے. دنیا کے 120 ہسپتالوں کے اندر یہ مشینیں لگی ہیں ابھی، اور ان پر 16,000 مریضوں کو اللہ نے شفا دی ہے. کیونکہ ان کا سکسیس ریٹ بہت اچھا ہے، تو یہ پنجاب اور پھر پاکستان جیسے ملک میں شروع ہونا کسی مارکیٹ سے کم نہیں. فیوچر میں ان کے اوپر جو میڈیکل ٹورزم ہے وہ بہت آئے گا. ابھی بھی جو کراچی کی JPMC ہے وہاں مڈل ایسٹ سے لوگ علاج کروانے آتے ہیں، افریقہ سے لوگ علاج کروانے آتے ہیں. تو جب یہ پنجاب میں لگیں گی تو مزید دور دراز کے علاقوں سے نسبتاً کم آمدن والے لوگ بھی آ سکیں گے، پاکستان سے باہر بھی لوگ آ سکیں گے اور یہاں پر ٹریٹ ہو سکیں گے. پاکستان کو آج کیا حاصل ہے کہ پاکستان کے پاس اس وقت جو 2 سینٹرز ہیں سائبر نائف کے، وہاں پر HR موجود ہے کہ اس کے لیے جو ریڈیولوجسٹ چاہیے، فزسسٹ چاہیے، دیگر جو ایکسپرٹس چاہیے وہ فی الحال ہمارے پاس موجود ہیں. ان کے ذریعے ہم مزید لوگوں کو ٹرین کر سکتے ہیں. جیسے کراچی کے سینٹر نے لاہور والے گرکی سینٹر کو ٹرین کیا، اسی طرح یہ دونوں سینٹرز مل کر یہ جناح ہاسپٹل والا اور نشتر ہاسپٹل والا سینٹر جب تیار کریں گے اور یہاں کے HR کو ٹرین کریں گے تو پاکستان کے تمام صوبوں کے لوگ یہاں کے مستفید ہو سکیں گے. بلوچستان کے لوگ آ سکیں گے ملتان بآسانی، خیبر پختونخوا کے لوگ آ سکیں گے لاہور، آزاد کشمیر بھی، گلگت بلتستان کے لوگ بھی لاہور آ سکیں گے. اور یہ ایک ایسی فیسلٹی ہے جس کو واقعی سراہنا چاہیے. آج کے لیے اتنا ہی. مجھے امید ہے آپ کو ہمارا ایپیسوڈ پسند آیا ہوگا. اپنی تمام قیمتی آراء سے ہمیں آگاہ کرتے رہیں. اللہ نے کے بعد